जान स्टैंड क्या करते हैं? जान क्या होती है? तो संगवारी हो, चलाओ भाई, लाइव आओ, लाइव बातें करते हैं आप मन से ही। संगीता गोष्ठी ब्लॉग लाइव आ चुके हैं, तो आप मन भी लाइव आओ संगवारी हो। मत कर। चलो आओ संगी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जल्दी जल्दी लाइव वीडियो में। जेन जेन ला बात करना होही हमन से त आप लाइव वीडियो में जुड़ सकते हो। हाँ। चलो भाई, एक झन जुड़ गए हो, कहाँ से जुड़े हो? जय जोहार। जय जोहार संगवारी हो, कौन कौन जुड़े हो ता बताओ भाई, कहाँ से जुड़े हो ते? जल्दी से कमेंट करो संगवारी, कहाँ से जुड़े हो आप? जल्दी जल्दी आओ संगवारी हो, जल्दी जल्दी आओ। डेमन कुमार। जय जोहार भैया। जय जोहार भाई, जय जोहार। आप कहाँ से हो? बता भाई, कैसे से यार डेमन? ये तो दो तीन बार हो गए ना। बता भाई डेमन, आज के दिनचर्या बता, का का करे साथ दिन भर में? बता भाई, दिन भर का का करे दिन भर, बताओ। हंटर भाई, वाह वाह, बहुत बहुत स्वागत है भाई हंटर। हंटर भाई जुड़ गए भैया हमार, बढ़िया भैया, वाह वाह। जय जोहार भैया हंटर। आज के वीडियो देखे हो का भाई जाके यार? आज के हमर कॉमेडी वीडियो देखे हो का? हमर कॉमेडी वीडियो आज के देखे हो का जाके? अगर नहीं देखे हो तो जाके देखना, नागिन वाला। अच्छा, हाँ जी, बोला। वाह, कैसे लगी तो कमेंट करके बताओ ना भाई, कमेंट करके बताओ, कमेंट करके बताओ। और जुड़त हो ते मन सब लाइक मारत जाओ भाई, लाइक, लाइक, लाइक मारत जाओ, जुड़त हो ते मन सब। फुल एंजॉय, वाह वाह वाह। आज के घलोक शूटिंग हो चुके हे, आज के घलोक शूटिंग हो चुके हे, तो कल डल जही 7:30 या फिर 8 बजे, ठीक है। तो आप मन ह कल जब जाके देख लेना, है ना जी? लाइक करे बर बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ, हंटर भाई, लाइक करे बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। ये तो करके ठीक से मत करिए। वो लाइट भी चालू कर क्या? ठीक है। अंधेरा कर दिया। वही रहने अच्छा लगता है। और भाई सब लाइक करत जाओ यार, लाइक करत जाओ भाई। आप मन से बात करके हमला बहुत अच्छा लगता है सच में। अगर दिन भर बात नहीं करनी नहीं तो फिर मजा ही नहीं आए। ऐसा लगता है कि अपन परिवार मन से मिलत हन ऐसे करके, है ना जी? हाँ। बताओ बताओ, कमेंट करत जाओ भाई। टुकुर टुकुर मत देखत रहे करो भाई, जुड़े के बाद कमेंट करे करो, कमेंट, है ना? आज गर्मी बहुत है यार, सारा दिन बाहर था, आज 8 घंटे पूरे। कहाँ चलत रहे जी बाहर जी? दया मारिए भैया, बेल्ट से मजा आ जाए। अरे भाई, ये सब काम नहीं करन का हमन, ठीक है। और तहू जब शादी वादी करबे नहीं तो तहू बेल्ट वेल्ट मत मारबे, है ना? काबर दूसरा घर ले शादी के, मतलब दूसरा घर ले लाया है काकरो बेटी ला, तो भाई ओखर बहुत बड़े इधर है, ठीक है। वैसे ते मजाक करत हस, काबर कि इमोजी डाले हस, मैं भी मजाक करत हूँ, ठीक है। वो तो एक सिर्फ कॉमेडी भैया, मतलब हंसाए बरे बस। हंटर मेरे भाई, कहाँ 8 घंटा निकाल देस गा? कहाँ 8 घंटा गुजार देस तेहा? का काम करत रहिस रे भाई? ज्यादा रोशनी अच्छी ना तो मैं ज्यादा ध्यान देता हूँ। आज शूटिंग पे था। का चीज के शूटिंग में रहे भाई? मतलब आप भी ब्लॉगिंग करते हो का? आप भी ब्लॉगिंग करते हो मतलब? सिंगर की शूटिंग करता हूँ, सॉन्ग की। अच्छा, हमरो बर एक आध सॉन्ग वॉन्ग बनवाओ भाई, एल्बम सॉन्ग हमरो मन के, लेकिन छत्तीसगढ़ी में भाई। कैसे? छत्तीसगढ़ी में बना भाई, हमरो मन बर यार एक आध। पंजाबी सिंगर, हमार ना छत्तीसगढ़ी सिंगर बर बनाते हैं। बता जाओ, बता जाओ। और कौन कौन जुड़े हैं, जल्दी जल्दी कमेंट करो। कमेंट करे जाओ, कमेंट करे जाओ, कमेंट करे जाओ। हमारा टाइम नहीं वेस्ट करे लेके जी, इसमें मजा नहीं आता। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। जुड़ो, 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 जल्दी जल्दी जुड़ो। कमेंट करो, कमेंट करो। कल रात को दिल्ली था शूटिंग की, आज अब वापस आ रहा हूँ। अच्छा, वाह, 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 बहुत बढ़िया भाई हंटर, अइसने तरक्की करत रहा भाई, हमर मन के आशीर्वाद हे आप ला, है ना जी? दिन दुगनी रात चौगनी करके ना, दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो भाई हंटर। बहुत कमाओ, बहुत तरक्की करो। कौन कौन जुड़े हो, जल्दी से कमेंट करो। आवाज़ कम करना, मोबाइल की आवाज़ कम कर। पानी दे। कौन भैया बहनी मन जुड़े हो, ते मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जल्दी से जल्दी लाइव आए हो तो कमेंट करो, लाइक करो। संगवारी हो, कल एकर पापा है ना मोबाइल लेके नांदगांव चले गइस, तेकर कारण लेट हो गए रहे। अउ आज हमन ना शॉर्ट वीडियो बनात रहे, मतलब कॉमेडी वाला, ओकर कारण लेट हो गई। तो थोड़ा सा हमर टाइमिंग ह ऊपर नीचे हो जाथे, मतलब ज़्यादा टाइम हो जाथे। पहले 5 बजे, 5:30 बजे आ जाते हैं, तो 2 दिन हो गए थोड़ा सा लेट हो जाथे। तो ओखर लिए हमन ला माफ़ी दू, थोड़ा सा लेट लाइव आत हन। आऊँगा शूटिंग करने आपकी, जून महीने करते हैं, बताओ क्या आइडिया है, एड्रेस दो bro, I am serious, plan अच्छा है। ठीक है भैया, सोच के बताही। ओकर लिए गाना भी तो होना चाहिए ना, अपन के पास गाना भी तो नहीं है। गाना भी तो होना चाहिए, तभी तो हमन सिर्फ लिप सिंक करबो, मतलब हमन ला तो गाए ला नहीं आए ना, हमन सिर्फ लिप सिंक कर सकथन, लेकिन गाने वाला कोई अगला कोई रही ना। जेन जेन आए हो जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। हवा नहीं चलता। पापा ऊपर जा का संगवारी हो, लेकिन एकदम गर्मी न तो जाके मन नहीं लगे। एकदम ज़्यादा गर्मी है और बदली उतने ज़्यादा और उमस एकदम। जाबे भी तो वहाँ धूप में मात्र गर्मी लगही और एकदम उसना जा। तो मैं नहीं जाऊँ, इसे कहा था, वो चल कहा। वहाँ गर्मी लगथे जी वहाँ। पता नहीं भैया, यहाँ पे जगह मतलब बहुत अच्छा अच्छा जगह है रहे बर, पर मैं नहीं गया हूँ ना अभी तक, तो मोला कोई आइडिया नहीं। मोला वो पता नहीं, आठ बंदा लेके आहूँ कथू आदमी। शूटिंग करे ला अभी कहीं तो आठ बंदा लेके आहूँ। अपन पास गाना वाना नहीं है भैया, तो अपन वो सब नहीं कर सकत। कैसे? अपन सादा सिंपल आदमी, बस थोड़ा सा कॉमेडी बना लेथन और ब्लॉगिंग कर लेथन। अभी अपन ला पिक्चर विक्चर में नहीं जाना है। और जुड़ो ते मन जल्दी जल्दी कमेंट करो। आज सुमन बहन, ममता साहू नहीं जुड़े लगा। हाँ, व्लॉग में वही दिन भर के दिनचर्या दिखाए वाला, छोटा मोटा 5 मिनट, 10 मिनट वाला। बताओ जी, बताओ, बताओ, 19 झन जुड़े हो, कमेंट करत जाओ, कमेंट, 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 कमेंट। आज कौन कौन हमर वीडियो देखे हो, बतात जाओ। जुड़थो लेकिन तुमन बातचीत नहीं करो यार, तुमन यार। दादू, क्या हुआ? इधर आना बेटा। बम पीना है क्या? जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। जा पानी दे पहले। शायद मैं आऊँ सितंबर में छत्तीसगढ़। ठीक है ना भाई? ठीक है, स्वागत है भाई, स्वागत है। रोहित कुमार। कौन कौन जुड़े हो, जल्दी जल्दी कमेंट करो भाई। अच्छा, दिलीप गौड़ जुड़ गया है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। दिलीप गौड़ जुड़ गए। अरे भाई दिलीप। ड्यूटी में होही। बिलासपुर वाले भैया कमेंट मारे रहो आज तो आप मन, है नी, हमर कॉमेडी वीडियो देख के अच्छा लगिस भाई कि हमर लाइव वीडियो व्यूअर मन ह हमर ओमे भी जाके देखथे, अच्छा लगिस भाई। और सुमन बहन भी करे रहिस हे, आप मन भी करे रहे हो। हाँ, बहुत झन भाई इसने यार हमर ब्लॉग, लॉन्ग वीडियो घलो थोड़ा सपोर्ट करो यार तुमन यार भाई, थोड़ा रीच पकड़ाओ यार, रीच यार भाई। झरना मंडल, झरना मंडल कहाँ से? जय जोहार बहन। जय जोहार बहन, जय जोहार। कहाँ से जुड़े हो? कहाँ से हो, कमेंट करो बहन आप। लॉन्ग वीडियो भी सपोर्ट करो भाई। रायपुर से? रायपुर से। वाह वाह, बहुत बहुत स्वागत है बहन आपके। राजधानी से जुड़े हो बहन, जय जोहार आपका। बताओ बहन, कोई सुझाव हमर मन बर, कोई सुझाव उझाव देना है तो बताओ भाई। लाइक वाइक कर दो बहन, सब जुड़त हो ते मन ह। और कमेंट करो, कमेंट करो, पूछो, है ना जी? हाँ। कमेंट करे बर ना कमी मत करो, फुल कमेंट, फुल कमेंट करो भाई। जितना ज्यादा आप मन सवाल करो, उतना ज्यादा हमन जवाब देबो तो अच्छा लगथे। हाँ। और चुप रहिथन तो हमर खुद अच्छा नहीं लगे। बताओ, आओ मन कहाँ से हो, बताओ। आप मन। आप मन। हमन हरन खैरागढ़ जिला से, है ना जी? हाँ। खैरागढ़ जिला से हन हमन। आओ, संगीत कला विश्वविद्यालय सुने हो नहीं? एशिया के एकमात्र संगीत विश्वविद्यालय। वही से हरे। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय वही से है ना माना। चैनल मोनेटाइज होगे का? नहीं होए बहन, नहीं होए हमर चैनल मोनेटाइज। अभी कुछ कुछ मतलब बचे हे, सब आप मन के आशीर्वाद रही त हो जाही बहुत जल्दी। बहुत जल्दी नहीं, थोड़ा टाइम लगही, लेकिन इसने सपोर्ट करे रहू नहीं। लॉन्ग वीडियो, शॉर्ट वीडियो, सब, शॉर्ट वीडियो नहीं, लॉन्ग वीडियो। लॉन्ग वीडियो मेन है, हाँ। शॉर्ट तो ठीक ठाक चलते हैं, पर अपन लॉन्ग नहीं चल पाते। लॉन्ग वीडियो घलोक सपोर्ट करो बहन हो तुमन सब, तो बहुत जल्दी मोनेटाइज। आओ, ते मन लॉन्ग वीडियो जाके देखो। हाँ। और कैसे लगत कमेंट करके बताहू कल। टाइम लगथे भाई, सोशल मीडिया से पैसा कमाना आसान है। टाइम लगथे भाई, सोशल मीडिया से पैसा कमाना आसान है बोलत हस कि आसान नहीं है बोलत हस बहन? आसान है कि आसान नहीं है बोलत हस ते? हाँ। टाइम लगथे लेकिन आसानी से बात करें मतलब वही टाइम लगही जरूर। टाइम जितना ज़्यादा दे सको ओखर बाद ना आसानी से बात। आप मन भी बनात हो का बहन वीडियो? आप मन कौन सी वीडियो बनात हो बहन, झरना बहन? मोर तो शॉर्ट वीडियो वायरल नहीं। अच्छा, शॉर्ट वीडियो वायरल नहीं होते। और लॉन्ग वीडियो है? व्लॉग है। लॉन्ग वीडियो होवत हे। तो आपके चैनल के नाम का है? चैनल के नाम का है बहन आपकी? सब्सक्राइब नहीं बढ़त हे। मेहनत करो बहन, मेहनत करो, जरूर बढ़ही सब्सक्राइब। तो थोड़ा टाइम लग, तोला भी पता होही बहन। संगवारी हो, जितना जन अभी लाइव जुड़े हो, झरना बहन के चैनल ला जाके सब्सक्राइब कर दो भाई तुमन सब, है ना जी? हाँ। और जाके देखना बहन कौन सी वीडियो बनाथे तेला, है ना? अच्छा लगही त सपोर्ट करो। सपोर्ट करो बहन ला। झरना मंडल, अच्छा, झरना मंडल के नाम से आपके चैनल है। जितना ज्यादा हो सके अपन छत्तीसगढ़ के आदमी मन ला सपोर्ट करो संगवारी हो। आगे बढ़ाओ। काबर कि छत्तीसगढ़ मन के मतलब लोगन मन पिछुआ चुके हे, ओला थोड़ा सा सपोर्ट कर दू तो आगे बढ़ही। अपन बोली भाखा में कोई वीडियो बनात हे तो अपने राज्य के लिए ही बनात हे। हमर चाचा के लड़की मन दोनों झन ला परमिशन, मतलब ते बहुत, मतलब का बोलथे जी, एक्सपीरियंस घर से हस ते हा, तो मन तो बताते होही बहन तोला, है नहीं, कैसे करना है, का करना है तेला, तो फिर ओमन बताथे तो इसे कर, अउ या फिर मतलब देख देख के तो आगे बढ़त रहा, है ना जी? तो मन सपोर्ट करथे नहीं बहन आप ला? उनकर चैनल के का नाम है बहन? नहीं करे। नहीं करे कहा। तो ठीक है, तो मतलब देख देख के अपन आगे बढ़त रहा किसे जी। ओमन ला देख देख के अपन सीखा जा आगे तो बढ़त नहीं जा। बहन, सोशल मीडिया में ना जो पैसा कमाथे ना, नहीं बताए। वो दूसरा कोई ला कोई नहीं बताई। कोई नहीं इतना बात ते समझबे, चाहे तोर खुद के घर के रही ना, वो भी नहीं बताने वाले। कोई नहीं बताए, अपन दम में आगे बढ़े हाँ, पड़थे। अपन दम में आगे बढ़े पड़थे। हाँ। हमन भी बनाए हैं ना, तो समझ हम अपने दम में ही बढ़त हन, कोई आगे नहीं बताने वाला है। हाँ। का नाम है बहन उंखर मन के, उंखर चैनल के का नाम है? झरना मंडल, तोर बहन मन के चैनल के का नाम है? डेली लाइफ रूटीन बनाते हैं। अच्छा, हाँ। मतलब ब्लॉग वीडियो है ना? तो वो धीरे धीरे मेहनत करत रहा, तो रहो जी, है ना जी? पुष्पलता बंजारे। पुष्पलता, अरे नाम सुने टाइप लगत है। बुरा लगत। पुष्पलता बंजारे नाम सुने सुने टाइप लगत है बहन हमन ला। अब एक झन के और का नाम है? पुष्पलता बंजारे नाम सुने सुने टाइप लगत है। लता साहू हरे। हाँ। पुष्पलता बंजारे। नहीं, वो लता साहू नहीं कहा, जो भी वीडियो, रील बना देते हैं। नहीं बहन, इंखर ला हमन नहीं देखन, बड़े बड़े यूट्यूबर के ला जानथन। नहीं, नाम सुने टाइप लगत है मोला, देखे टाइप लगत है पुष्पलता बंजारे, लेकिन एकदम यही छरे से टाइप कॉन्फिडेंट नहीं हों बहन मैं हा, लेकिन नाम ना मतलब देखे हों कोनो करे से टाइप लगत है, मतलब सोशल मीडिया में ही पुष्पलता बंजारे। एमन फेसबुक में भी डालथे का? फेसबुक में, फेसबुक में भी डालथे का बहन एमन? कोई नहीं बताए बहन, तैं खुद ना रोज डेली वीडियो डाले कर, डेली शॉर्ट डाले कर। हाँ। और ब्लॉग तो डेली नहीं बन पाए तो कम से कम 2 दिन के अंतराल में बनाए कर। डेली ब्लॉग कोई नहीं बना पाए, 1-2 दिन के गैप हर झन से हो जाथे। तो एकदम ब्लॉग ला डेली नहीं डाल सकन, लेकिन ना शॉर्ट ला रोज डेली डाले कर। हाँ। तो ओ पइत ना जब वो चालू करे रहिस होही बहन, तेन टाइम में ज्यादा ना बनैया नहीं रहिस हे, मतलब देखैया ज्यादा रहिस हे, क्रिएटर कम रहिस हे। और अभी के डेट में क्रिएटर ज्यादा हो गया, देखैया कम हो गया। हाँ। ओखर वजह से ना अभी सोशल मीडिया में मतलब जल्दी से मोनेटाइज होना इतना आसान नहीं रह गया है। हमर खुद नहीं होत हे, हमर ला खुद 4 महीना हो गए। अब तोला का बताबो? 6 महीना। हाँ, 6 महीना हो गए। तो इतना आसान नहीं है। आदमी लगथे ना कि मन ह वीडियो बनाथे तो पैसा मिलत होही, वैसन कुछ नहीं है, बहुत ज्यादा मेहनत है। 1 साल 15 दिन बस होए का तो का चैनल है। हाँ, तो कई कई चीज में अगर ओकर ब्लॉगिंग अच्छा होही तो फिर देखिस होही आदमी मन तो बहुत जल्दी हो गिस होही। हाँ। अब वो यही ऊपर रथे, रीच ऊपर रथे, कितना आदमी मन देखत हे, का करत हे, वो हिसाब से मोनेटाइज होथे। और ये भी रहिथे ना, जैसे बड़े बड़े ब्लॉगर घर के मन बनाथे ना, तो ओखर जरिए से ओकर घर वाले के मन के भी जल्दी मतलब वीडियो मोनेटाइजेशन हो जाथे। 2 ही 3 महीना लगथे, 1 महीना में हो जाथे, 3 महीना का वो एक ही महीना में भी हो जाथे। जैसे तोही ला सपोर्ट करतिस ना बहन, तो तोरे हो जातिस। खुद की आवाज देते हैं, ओकर कारण वायरल होते हैं। अच्छा, ठीक है। हेलो गैम, गैम भाई, जय जोहार। स्वागत है भाई आपके, स्वागत है भाई हमारे लाइव वीडियो में गा। तो कोशिश करे कर बहन कि ओखर ला देख के तैं भी बनाए कि कैसे बनाथे। कहाँ से जुड़े भाई गैम, बता तो, कहाँ से जुड़े तैं हा? पंजाब, पंजाबी से एकदम जुड़े थे। लेकिन हम तो छत्तीसगढ़ से जुड़े हुए हैं, का पंजाब? स्वागत है भाई, स्वागत है पंजाब से जुड़ा तो तिखर मन के भैया। अभी तो अभनपुर से आओ ससुराल में। अच्छा, तो तुम्हारे ससुराल में खेती खार, आंगन वांगन सबे बहन? अच्छा बनाया करना ब्लॉगिंग तो, कैसे जी? यहाँ कोई पंजाबी है? नहीं भैया, छत्तीसगढ़ में कोई पंजाबी हम लोग पता नहीं है, रहिथे पर नहीं पता है। अब हमन छत्तीसगढ़ या पंजाबी रायपुर में सिटी एरिया में है भैया, ग्रामीण एरिया में नहीं है। हाँ। सिटी एरिया में तो पंजाबी मिलही, ग्रामीण एरिया में, हमन गाँव वाले एरिया में है ना, तो यहाँ नहीं है। यहाँ पठान भी नहीं मिले, पंजाबी भी, दोनों नहीं मिले। कोई पंजाब का भाई, पंजाब का नहीं है। हंटर भाई रहिस पंजाब के, पर हट चुके। हाँ, हंटर भाई रहिस हे पंजाब के हो, हट चुके का तो। हाँ। बिजी शेड्यूल में चलत रहिस हे भाई, हाँ, अभी शूटिंग वूटिंग करके आऊँ का रहिस हे, तो वहाँ हट गए का तो राम राम करे बर। और कौन कौन जुड़े ते मन जल्दी जल्दी कमेंट करो भाई। धैर्य वीर जुड़े रहिस हे भाई, वो दिन लाइव वीडियो में आ रहिस हे। अरे भाई, लाइव में जुड़े रहिस दोस्त दुष्यंत बलचंदन। जय राम भैया, दुष्यंत भाई। जय राम भैया। स्वागत है भाई आपके हमारे लाइव वीडियो में का। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। दुष्यंत भाई बता, कैसे लगत हमर वीडियो मन आप मन ला? जाके देखो शॉर्ट लॉन्ग ला। अउ हमर लॉन्ग आ गए भाई, वाटर पार्क गे रेहेन हमन विनोद भाई मन सन, तो लॉन्ग वीडियो जाके देखना भाई, फुल्ली एंजॉय। आप ला भी आना रहिस ना, आप मन आए नहीं हो, आप मन आए नहीं हो, आप मन। एक ठो वीडियो डाले हों फेसबुक में, जाके देखना, जबरदस्त डांस करे हे विनोद भाई ह। अब पानी के जो ऐसे चक्र रहथे, चक्र, ओकर अंदर से निकले, जाके देखना, मजा ही। कैसे हो आप दोनों? हम दोनों तो ठीक है भाई। भैया। मस्त हन। आप बताओ, आप कैसे हो? आप मन कैसे, बताओ भाई, आप मन कैसे जी? जुड़थो यार, बहुत अच्छा लगथे भाई आप मन ह। कमेंट करो भैया जल्दी जल्दी। बहुत अच्छा लगथे भैया, आप मन जुड़ जाथो त। लइका कैसे हे? लइका मस्त हे, लेटे हे। लइका दे लेटे हे, मोबाइल देखत हे। अच्छा, हंटर भाई आगे, भैया कोई पूछत हे आप ला पंजाब से कोई हे का करके। मैं तो बने हूँ। आना रहिस ने, आप तो बता रहे हो, मैं मन आने वाला नहीं से करके वाटर पार्क तो बढ़िया सबो क्रिएटर के साथ मस्त मुलाकात हो जाती, पूरा क्रिएटर, बड़े बड़े क्रिएटर आ रहिस हे। मैं मेन पार्ट में। अच्छा, शादी में गे हस? अच्छा, हाँ। जाना है भैया, एक बार मेन पार्ट घूम के आना है। हाँ यार, छत्तीसगढ़ का शिमला। छत्तीसगढ़ के आदमी होके मैं छत्तीसगढ़ नहीं छत्तीसगढ़ का शिमला यार, आएंगे भाई। मतलब यहीं के होके नहीं, यही जगह नहीं घूम सकते। बहुत जल्दी घूमबो, बहुत जल्दी। आप मन के सब आशीर्वाद, दुलार रही तब। आशीर्वाद मया दुलार रही, इसने बने रही तो आप मन के वजह से हमन हा घूम सकबो, इसे कहिके सोचत हन भाई। शिमला में आइए, एक नंबर जगह है। हाव, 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 आबो ना, आबो ना भाई, काबर नहीं आबो भाई। वाह, बने लग। अब लगना चाहिए गर्मी के दिन में ठंडा मौसम। ठंडा एक नंबर वही वाला। और ठंड के दिन में कैसे लगथे वहाँ? ठंड के दिन में कैसे लगथे भाई? राधे राधे। अरे ममता साहू बहन, जय जोहार। भारी लेट में जुड़े हस लेकिन बहन आज तो। कैसे? अच्छा, वहाँ बर्फ जमथे का भैया? नहीं बनाए हों जी, अभी बनाहूँ। अभी कहाँ खाना बनाहूँ, लेट से बनात हूँ मैं। ममता बहन कहाँ हस? आ गेस गाँव ले? ममता बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। अउ छट्ठी की शादी? छट्ठी बोले इसका? शादी, शादी। शादी के लड्डू कहाँ है बहन? शादी के लड्डू? करी लाडू कहाँ है? करी लाडू, मोतीचूर लाडू कहाँ है बहन? का साग बनाने वाला हो? भांटा के भरता बनाहूँ सोचत हूँ भैया। भांटा के भरता बनने वाला है भैया। बेटा दूर से देखना। ए दादू, उसमें रखो बेटा, दूर से देख। ममता बहन कहाँ चल दिए दिया बत्ती लगाए ला? अपना शादी के लड्डू है। अच्छा, सब ला खात रहे अकेला अकेला, है नी? अपना शादी के लड्डू है। अच्छा, बफर सिस्टम दे देते हैं, है नी? बफर सिस्टम देते हैं जी? बफर सिस्टम में तो कहाँ शादी के लड्डू वड्डू लेकिन ऐसे अभी बहुत कम धन देवत हे, सबके शादी में बहुत कम धन देवत हे। बहुत फेंकाथे का। बड़े बड़े थिएटर में देना। बताओ बहन, बताओ। अंकल जी, क्या छोड़ा था वो सब, मुझे तो पता। लव कर लो ना भाई। रहने कुछ गलत नहीं करना। आज कोचई की सब्जी बना रहा हूँ भैया। वाह, वाह बहन, वाह, वाह। लेकिन ना टमाटर में बनाबे बहन, टमाटर में। तब मैं आहूँ खाए बर। अब अगर मैं ही बनाबे नहीं तो नहीं आऊँ मैं। मोला टमाटर वाले पसंद है बहन। अभी कोचई हा तो 50 रुपये किलो हे बहिनी, कइसन खात हस ते हा? हमर ती 60 रुपया हे, है ना जी? हाँ। तुंहर अति कै रुपया किलो हे जी कोचई ह? ये सब के आके इसका मतलब नहीं है। समझ गए? खान थोड़ा सा अच्छा, अच्छा, बात हाँ, टमाटर के बनाते हैं। ठीक है, ठीक है भाई, फिर आ रहे हैं हमन। मैं भी आ रहा हूँ, ये भी आ रहा है। गर्मी में भांटा मत खाओ, बढ़िया कढ़ी बनाओ करके। कढ़ी बनाओ। आओ भाई, आओ दुष्यंत भाई, आओ। रीना वर्मा भी जुड़ गई। रीना वर्मा, बहुत बहुत स्वागत है बहन आपके। बता बहन, कैसे हस? जय जोहार बहनी। कैसे हस बता बहन, रीना वर्मा? बहुत व्लॉगिंग आती है। हैं? रीना वर्मा। ये सही वाले से क्या? विनोद वर्मा। हाँ? रीना बहन बताओ। जय जोहार भैया भाभी, जय जोहार बहन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ब्यूजी भी जुड़ गए, ब्यूजी भी, हाँ। जय जोहार भाई, जय जोहार भाई, ब्यूजी। Hello, hello. आपकी तरफ पानी गिर रहा है कि नहीं? नहीं बहन, नहीं गिरत हे अभी, नहीं गिरत हे हमर डहान। तुंहर डहान गिरत हे का बहन? क्या ब्यूजी? म्यूजिक व्यस्त है। जय जोहार भैया, सुनत हन, देखत हन। आगे पूछ। ब्यूजी भाई बता यार, सुन रहे तो बात ला, देख रहे तो कमेंट ला। का क्वेश्चन है तोर? क्या क्वेश्चन है भाई तोर? ब्यूजी भाई, ब्यूजी भाई तोर का क्वेश्चन है? हमर तरफ ज्यादा नहीं गिरत बहन, मतलब हवा तूफान बस आथे तह नहीं गिरे। रीना बहन, तैं कहाँ से जुड़े हस? कैसे मिला? रीना बहन, मैं करे हूँ ना। रीना बहन, तहू हा ब्लॉगिंग करथस का? ये बहन, वही चैनल। खरैया का नाम है? हाँ, वही खरैया। नहीं, ओकर भतीजी का नाम है? हाँ, ओकर नाम है। है ना? ओकर भतीजी में ओकर अम्मा के भतीजी। अच्छा। तो हेलो हमन ला बस दिखाई देथे। हेलो लिखत हे। बढ़िया कर देना मॉडरेट में। हाँ, वो काम है। पता नहीं। नहीं बना, अच्छा। इधर फिर सारे ठीक है मेरे बड़ा बहन, ऐसा है। इधर फिर सारी ठीक है मेरा बड़ा बहन, बढ़िया। सारे सेठ मैं तिल्दा से हूँ भाभी। रीना बोला थे मैं तिल्दा से हूँ ऐसा करके। बहुत बहुत स्वागत है बहन, आप उतना दूर से जुड़े हो, मतलब उतना दूर से का मतलब है, छत्तीसगढ़ से थरो। स्वागत। तिल्दा हरे नहीं। स्वागत है, स्वागत है आपके भाई। अरे छोड़ने वाला मत, हाँ, तो अपन काम करना चाहिए। चुप रहा ना। हमारा तो लग रहा है कि कर दिया, दुष्यंत भाई, नागिन वाला शॉट मस्त लगा। वाह, वाह, वाह। है नहीं? ओखर जो मोर वाले शब्द है नहीं, ओला मैं चेंज करे हूँ। ये कहा मत कर, मत कर, क्यों है नहीं? लेकिन मैं अपन हिसाब से ओला करे हूँ मैं। मजा आगे देख भाई ला। आओ, कमेंट करत जाओ, कमेंट करत जाओ, कमेंट करत जाओ भाई, कमेंट करत जाओ, कमेंट। विनोद भैया घर के छट्ठी हे, जितिया घर रखा है, ये का भैया? पता नहीं बहन, वो कब रखी, समझ नहीं आते, लेकिन अभी नहीं होय ओकर घर के छट्ठी हा। छट्ठी के बारे में अभी कोई जानकारी नहीं है बहन, अभी वो हा पता नहीं कब करी था, लेकिन अभी टाइमिंग, अभी टाइमिंग है ओखर यहाँ के छट्ठी है। हाँ, ऑपरेशन में होय ना गुड़िया है, ओखर वजह से। ओकर जो बेबी आए है ना, वो ऑपरेशन में आए है, तो थोड़ा सा लेट से करिए। अभी नहीं होय भाई हमर चैनल मोनेटाइज। आप मन के अगर मया दुलार सपोर्ट रही तो जल्दी हो जाही। लेकिन ओकरो एक क्राइटेरिया भी, हमर क्राइटेरिया पूरा नहीं हो पाए। हाँ, बस यार, सपोर्टिंग में रहो यार भाई, सपोर्ट वपोर्ट करो यार, ठीक है। मेन जरूरत है भैया हमर ब्लॉग वीडियो ला देखे का। हाँ, ब्लॉग वीडियो ला सब। आप मन के जनता जनार्दन के अगर मया दुलार रही तो जल्दी से हो जाही। हाँ। लेकिन वो आप मन के ऊपर है, देखहू तभी वो चलही, ऐसे वाला है। जाके देखे करो ब्लॉग ला घलोक भाई, शॉर्ट ला देखो ना तो ब्लॉग ला भी देखे करो। थोड़ा मया दुलार बना के रखो भाई, थोड़ा हेल्प चाहिए आप मन से, कैसे जी? हाँ। फिर एंटरटेन करे बर हमन हावन ना, मनोरंजन आप मन के, ठीक है, एक से एक कॉमेडी डालबो, टेंशन मत लो तुमन सब। तनु भाभी हे रजिया के बाद कहाँ तेजी से का है? तनु भाभी चैनल में देखने के बाद आना बंद कर देते हैं आप भी क्या? नहीं, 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 नहीं। हमन अब बंद नहीं करन, लाइव में आप मन से बातचीत करबोच्चे। अगर आप मन ह जुड़हू, तो हमन ह जुड़े के ऊपर है जी, हमन आबो भी और नहीं जुड़हू आप मन, ता फिर। हाँ, लेकिन आबो हमन ह, 1 घंटा आप मन से बात करे बर का है जी? तो आप मन जुड़हू तो हमला आए में अच्छा लगथे। वो ब्लॉगिंग अलग चीज हरे, लाइव में बातचीत करना अलग चीज हरे। हाँ, अगर नितेंद्र यादव भाई, गुड इवनिंग। गुड इवनिंग भाई, गुड इवनिंग नितेंद्र यादव। वो आप मन के ऊपर थे भाई, जैसे ना अब हमन देख 4 दिन नहीं आबो लाइव, ओकर बाद आबो ना तो आप मन नहीं जुड़ो। हाँ। तो आदमी का कंझा जाथे, कोई नहीं आए तो मैं बस जुड़े हूँ ऐसे करके, ओकर कारण बंद कर दे। कुछ बिजी शेड्यूल की वजह से जैसे लाइव नहीं आ सके ना, हाँ। तो ओकर वजह से का है, कई बार आदमी मन नहीं जुड़े ल धरे, तो फिर कंझा जाथे। लेकिन हमन जैसे मैं ह एमपी गए रहूँ छट्ठी में, वो दिन मैं नहीं आ पा रहे हूँ, काबर कि भीड़ भड़ा रहिस ना, तो मैं नहीं बना पाए। गलती संगवारी हो, अगर मेरा तो नहीं, मैं कोनो कभी लाइव आ जाऊँ, मैं मोर टेंशन मत लो तुमन, ठीक है? तो मैं नहीं आ पा रहे हूँ, काबर कि दूसरे गाँव गए हूँ, पूरा अंधेरा हो गइस हे वहाँ, वहाँ लाइट की व्यवस्था भी नहीं रहिस हे, तो मैं नहीं आ रही हूँ। वो है ना, आप मन के ऊपर है, अगर आप मन ह डेली आहू ना, तो हमन ला लाइव आए में कोई नहीं। दादू, दूर से देखना बेटा, दूर से देखना, आंखें खराब हो जाएगा। बंद कर दूंगा मोबाइल पे, दूर से देखो। इसमें करके, इसमें आओ, देख तो रहे ना। रोज रुकता है बाद में चैनल के। लाइव आए से रुकथे का भाई? लाइव आए से रुकथे का भाई, बताना। पता है कि ग्रोथ रुकता है का? बहुत। लाइव आए से ग्रोथ रुकथे का भाई? तभी हमारे ये ब्लॉग वाला देखे कम कर देता। नहीं, अगर लाइव आना बंद कर दूँ तब बोला था। ग्रोथ रुकता है। अच्छा, लाइव नहीं आने से रुकता कहा थो? नहीं, आबो, आबो भाई, हमन आबो यार। आबो भाई, आप मन जितना ज्यादा जुड़ो, हमन ला का हे, लाइव आवे, हमन 1 घंटा का 2 घंटा आ जाबो। आप मन से बात करे बर हमन असकटान नहीं, 1 घंटा बात करे में का आएगा? और कुछ एकदम इमरजेंसी रही कुछ चीज, तो आप मन ला बताबो कि हमन अतना महीना तक से हमन लाइव नहीं आ सकन, ऐसे करके, है ना जी? कुछ एकदम ज्यादा इमरजेंसी रही, तो ओला बाद के बाद में रखा थोड़ा, है ना? और लॉन्ग ब्लॉग डालिए। डालथन भैया, डेली डालथे। डेली डालथे भाई, एक तो डेली डालथे। पर रोज नहीं बना पान भैया, एक दिन के आड़ में ऐसे डालथे हमन। दादू, तुम कितना बार बोला था बेटा, बंद करो क्या? बंद कर दो, बंद कर दो। दूर बैठ के देखो, दूर बैठ के देखो। चंदू ब्लॉगर सब्जी वाला नहीं देखे भाई, ये कहाँ के हरे? उनका बहुत व्यूज रहता है व्यूज में। अच्छा, वो भी लाइव आथे भैया। चंदू ब्लॉगर सब्जी वाला देखे हैं क्या? उनको बहुत व्यूज रहता है वीडियोज में। नहीं देखे हैं भाई, नहीं देखे ना, सब्जी उब्जी वाले मतलब बहुत देखथे गा, सब्जी ओमन का सब अपन बाड़ी बेला दुनियादारी दिखात रहिथे ना, तो बहुत ज्यादा ओमन ला देखइया पसंद करथे। और हमर मन के का है? नेचुरल जगह ना जी, हाँ। बहुत पसंद करथे इंसान मन। अब हमर घर का है यार, रूखा सूखा सबे देबे, घर दुआर, कूलर वूलर सब है, तो ये सब चीज उतना ज्यादा पसंद नहीं करे आदमी मन। अब ओमन का अपन बाड़ी बेला सब भाटा वाटा मुरई है नहीं, समझ गेस नहीं, सब दिखथे वहाँ, कोचई कांदा तो का जिमी कांदा, तो आदमी देखना चाहिए यार, व्यू मिलना चाहिए। नहीं, बड़ी नहीं, उनका मार्केट में सब्जी बेचते हैं। अच्छा, मार्केट में सब्जी, तो भी भाई, मार्केट में सब्जी बेचना मतलब चारों मुड़ा का आदमी दिखना है, हो हल्ला रहथे हमेशा, तो देखना चाहिए ना भाई। अब हमर घर का है, तीन चार आदमी देख के आदमी बोरिया आ जाथे। बात ये है, अब ओखर चारों मुड़ा अलग अलग आदमी, हर सेकंड अलग अलग आदमी, कैसे जी? हाँ। देखना है। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, कहाँ कहाँ से जुड़े हो। 43 झन जुड़े हो, लेकिन कमेंट सिर्फ एक झन के आत हे अभी तक। लाइक करो यार, लाइक, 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 लाइक सिर्फ छह झन के दिखत हे भाई। कम से कम 43 झन जुड़े हो तो कम से कम भले मत करो, लेकिन कम से कम बात तो करो, जुड़े हो ते मन। लाइक जरूरी नहीं है, लेकिन बात तो करो भैया। एक झन के बोलना तो बोलबे तब तो ठीक। ऐसा नहीं करने वाला। समझ में नहीं आया। तो भाई अपने च आदमी हरे तो बोले में का दिक्कत है? है ना का, सब अपने च आदमी हरो नहीं तुमन सब। हैं, लाइव में जुड़े हैं तो सब अपने च आदमी हम सब। और कमेंट करो भाई, कमेंट करो, कमेंट करो, कहाँ कहाँ से सब जुड़े हो। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, कहाँ कहाँ से जुड़े हो। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। खाना बना गे भैया भाभी। तेज कुमार यादव भाई, खाना अभी नहीं बने हे, खाना बनने वाला है भाई तेज कुमार यादव। और बहुत बहुत स्वागत है भाई आपके हमारे लाइव वीडियो में, है ना जी? बहुत बहुत स्वागत है भाई। जय राम भैया। रेवा साहू भाई, जय राम, जय राम, जय राम। कहाँ कहाँ से जुड़त हो तुमन भाई, बतात जाओ यार। रेवा साहू। तेज कुमार, रेवा साहू, कमेंट कर दे करो भाई, याद भुला जाथे सब कहाँ कहाँ से जुड़े, अगर बता भी हो पिछले वीडियो मन में तो याद भूल जाथे भाई। जय राम भाई, जय राम, जय राम। दुष्यंत भौजी, खाना बनाए के रेसिपी डाले करो ना। बनात रहिसे, डालत रहिसे, वो चैनल हमन चालू करे रहे हैं, लेकिन उतना ज्यादा हमन ला अच्छा, गिरधौना गाँव एहू डहर हे जी भाई, राजनांदगांव जिला से हो भाई, डोंगरगढ़ के पास हप्पा जुड़वा, टप्पा जुड़वा से। अच्छा, बहुत बहुत स्वागत है भाई, बहुत बहुत स्वागत है आपके। विराट कोहली का। यूवी जिंदे, विराट कोहली नंबर 18 फ्रॉम सीजी बलौदा बाजार। वाह भाई वाह, बलौदा बाजार वाले भाई। जय जोहार। जय जोहार भाई, जय जोहार। स्वागत है भाई आपके हमारे लाइव वीडियो में। जितना झन सब जुड़ा जात हो भाई, जे सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब कर दू। और हमार इंस्टाग्राम चैनल है कोष्टी संगीता 01 और फेसबुक है संगीता कोष्टी, तो जाके भाई वो मतलब सब्सक्राइब कर दू। संगवारी हो, हमर शॉर्ट वीडियो पहले जाके देखो, अगर आप मन ला अच्छा लगी तो सब्सक्राइब करना, नहीं लगी तो मत करना, लेकिन सबसे पहले हमर ब्लॉगिंग वीडियो में जाओ और शॉर्ट वीडियो, अगर आप मन ला हमर शॉर्ट वीडियो अच्छा लगा तो कॉमेडी बनाथन हमन ह, तो लाइक करना। दुष्यंत भाई, बाबू अभी 2.5 साल के हो चुके हैं, 2.5 साल से ऊपर। अभी जुलाई आही ता, 13 जुलाई आही ता, ओला 3 साल पूरा हो जाही भाई। आओ कभी भाई, आबो भाई, भाभी, बलौदा। बलौदा बाजार। हाँ भाई। चंद्रा भाई घर आबो ना, तो आबो। चंद्रा भाई ने बता रहे नहीं थे, उधर थे, का गाँव? अर्जुंदा। अर्जुंदा। अर्जुंदा से आबो। अर्जुंदा में रथे हमर, बलौदा बाजार बहुत दूर, तो अर्जुंदा ही का। अच्छा, बलौदा बाजार। हाँ, बलौदा बाजार, बिलासपुर एरिया था। और राजधानी मन वाला है। ऑफिशियल ईशु व्लॉग, ईशु बहन, बहुत बहुत स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में। जुड़ो बहन, जुड़ो। अब भाई अस के बहनी अस तो नहीं पता। तेज कुमार भाई, आपके बहुत बहुत धन्यवाद जो हमर चैनल ला आप मन हा सब्सक्राइब कर दे हो। वैसे जाके भाई हमर इंस्टाग्राम आईडी कोष्टी संगीता 01। मैं हरव बहन खैरागढ़ जिला से। और फेसबुक संगीता कोष्टी को जाके फॉलो कर दो भाई। दुर्ग मैं बना रहे हूँ जी, का बना रहे हूँ? लौकी दाल। नितेंद्र यादव, का साग बना रहे हो? लौकी दाल बना रहिस भाई, लौकी दाल बना रहिस। दुर्ग आबो भैया, जल्दी आबो, आने वाला। हाँ, दुर्ग आबो भाई, हमन यार। बलौदा बाजार के किंग ऑफ। ओके भाई, ओके। The king of रोजगार। बहुत बहुत धन्यवाद भाई। सबला रोजगार देवत हस का, का तेहा? यूवी, यूवी, सबला रोजगार देवत हस का? बहुत कंपनी है भैया, कमेंट। सीमेंट के का? सीमेंट के, अच्छा, हाँ, वो तरफ तो है बहुत कंपनी बलौदा बाजार में, सबसे ज़्यादा सीमेंट के ही फेमस ना, ओकरे वजह से। हमर रास्ता है भैया, हम अपन मइके जाते। भैया, कौन से कास्ट के हरो आप मन हा? हमन हरन भाई देवांगन, देवांगन ओबीसी, अन्य पिछड़ा वर्ग। सीजी में नशा बढ़ गया है भाई, ब्लॉगर लोग वीडियो क्यों नहीं बनाते हैं इसको लेकर? हाँ, ये बात बोले थे, ये बात तो बोले भाई, ते बहुत अच्छा बात बोले भाई दुष्यंत। जागरूकता के रूप में ना फैलाना चाहिए, बहुत ज़्यादा नशा कहीं हो चुके हैं ऐसे करके। सही बोला सकते हैं। लेकिन सरकार भी तो बैन कर दी भाई ओकर चैनल ला, अगर ओला पसंद नहीं है इस तरह। भैया विराट कोहली ला नहीं भैया, हमन नहीं जानन। कैसे? नहीं जानन यार हमन, तुमन जानत हो यूवी भाई। मोर गांव के हरे विराट कोहली है। अच्छा, वाह भाई वाह। क्रिकेट खेलिस नहीं त विराट कोहली के साथ जीते है। क्रिकेट सीख ना जी विराट कोहली, अगर तुम्हर गांव के हरे त भाई। मैं तो कभी नहीं बोला हूँ, मैं बलौदा बाजार के हूँ। अरे। हरमेश संधू, हरमेश संधू मतलब ये वो पंजाबी के हरे। हरमेश भाई, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। हाँ, अरे हाँ, अब कहाँ आके भैया, वहाँ अब लंदन में रहते। अच्छा, लंदन में रहते विराट कोहली, हाँ। तहू चल देते यार, ओकरे साथ लंदन। लंदन तहू चल देतेस, बढ़िया खेलतेस यार ओकरे साथ यार। सीजी में ब्लॉगर को गवर्नमेंट आगे नहीं बढ़ा रहे। अच्छा, हाँ, ये हो सकता है भाई, अब पता नहीं यार। मस्त दिखत हे दीदी का हाथ में। मस्त दिखत, धन्यवाद बोल दे। धन्यवाद बहन। ईशु बोलत, ईशु, हाँ। ईशु ये बहन है कि भाई का? हाँ भाई, ईशु बोलत हे, लड़की फोटो ते बहन बोलो, मैं का दिक्कत है? बजट नहीं है भैया, लंदन जाए वाला। अच्छा, बजट सकेल ले, बजट सकेल ले भाई, यूवी। सरकारी योजना, इसमें ये ब्लॉगर होगा, हाँ, नहीं, अभी कुछ कुछ ब्लॉगर वाला तो दे रहिस यार। बिहान योजना के तहत जो आंगनबाड़ी में जा जा के करे ने विष्णु देव साय ह, तो ओखर लिए ओमन ला डाले हे, मतलब प्रचार के लिए डाले हे। डाले हे, डाले हे ओमन ह। डाले हे। दौरा लगाए हे विष्णु देव साय ह बस्तर में, ओला डाले हे ब्लॉगर। का बोलत हे रेवा सावर, रेवा भाई, पानी तो कल जो यार नहीं गिरे हे, ना आजो नहीं गिरे हे, तुंहर डहन गिरे हे का बताओ? रेवा भाई, तुंहर डहन गिरे हे का पानी बताओ? हमर डहन तो नहीं गिरिस भाई पानी। चलो बढ़िया है भैया, कोई अपना सीजी के मिले तो अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भाई, ये भी भाई। हमन ला भी बढ़िया लगथे भैया, अपन हाल बोली भाखा में बोलथन। बहुत बहुत धन्यवाद। काली जो रात में हमन ना वाटर पार्क घूम के राजनांदगांव से, तो बिजली चमकत रहिस हे, लेकिन पानी नहीं गिरिस हे, गिरिस होही कोनो एरिया में, लेकिन हमर डहन नहीं गिरिस हे। हाँ, दादू चमक गे संगवारी हो, बिजली चमकिस क्या होता। ये दे मेरे दादू को देखो आप लोग, ये दे बेटा, हेलो कर दे रे, हेलो। संगवारी हो, मिले मोर बेटा से। ऑफिशियल ईशू ब्लॉग दीदी, मैं सब्सक्राइब करे हूँ। वाह, वाह, वाह। धन्यवाद बहन। धन्यवाद बहन, धन्यवाद। ऐसे जाके ना इंस्टाग्राम ला घलो कर दे बहन, कोष्टी संगीता 01। और फेसबुक घलो करे, फेसबुक ना कोष्टी संगीता। सब सपोर्ट करो बहन हो, सपोर्ट करो। रायपुर आहू का भैया घूमे बर, तेज कुमार यादव। रायपुर, रायपुर आबो ना भाई, बताबो। आबो ना तो हमन बताबो। आओ। अभी कोई साइड भी जाना नहीं होथे भैया बहन। गर्मी बहुत ज्यादा है। गर्मी एकदम ज्यादा है। हाँ। वो तो सुबह के 9 बजे से तो चीड़ चीड़ आवाज आथे, का चिल्लाथे या का चिड़चिड़ी, चिड़चिड़ी। चिड़चिड़ी वाले चिड़िया, चिड़िया। कीड़ा। कीड़ा, कीड़ा। तो शाम के 6 बजे तक ओकर आवाज सुनते रहूँ। अब आजकल तो मैं रात भी नहीं सुने, ओकर आवाज रात में भी सुनाई देथे। इतना तेज गर्मी, कहीं जाए के मन नहीं। तो इसका आईडी का है, पूछो तो। कोष्टी संगीता 01, कोष्टी संगीता 01 हरे बहन, जाके देखना, है ना। वीडियो अच्छा लगी तो फॉलो कर लूहू, और अच्छा अच्छा वीडियो डाले बर हमला मोटिवेट, मतलब मैं निको प्लांट में काम करथों रायपुर के। ओके भाई, ओके तेज कुमार भाई, आबो तो जरूर मिलबो भाई आप मन से। हाँ, ओके बहन, ओके। जरूर आबो। हाँ। भाई अपन हमर मूवी आने वाला है सरकारी दमांद, सरकारी दमांद प्लीज देखने जाना। सरकारी दमांद, सरकारी दमांद, सरकारी दमांद, सरकारी दमांद, सरकारी वो खरे आथे ना, एडीएम शो दा, एडीएम शो। अच्छा, में से ना? हाँ, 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 जरूर जाबो भाई दुष्यंत, जरूर जाबो। काबर नहीं जाबो? Thanks भाई, welcome भाई, welcome. सरकारी दमांद, यहाँ पे पढ़े पढ़े लगत है सरकारी दमांद वाला। मैं तो है ना, दा एडीएम शो को दिखाते आनंद मानिकपुरी वाला। ये मतलब कॉमेडी वीडियो बनी हुई है। शॉर्ट मूवी होही ना भाई, ये? दुष्यंत भाई, शॉर्ट मूवी है कि लॉन्ग मूवी हरे तुम्हार सरकारी दमांद फिल्म? हाँ। आपको कमेंट करूँगा पर। CG movie. Okay भाई। कब आने वाला है? ओके भाई, ओके, कमेंट करना। गुलशन बच्चन सरकारी दमांद सीजी मूवी। ओके भाई, कमेंट करना भाई, जिस दिन भी यह हुई था, है ना जी? कौन कौन सा थिएटर में लगी, बताओ। हाँ। ते बहुत चाय पीथस का भाई? वाह, देख ड्रेस का भाई यूवी। मैं हा बहुत चाय नहीं पियो, तोर भाभी हा चाय नहीं बनाए, ओखर से ते मोला चिल्लाल पड़थे। हर दिन चिल्लाथे, कहाँ कहाँ पहुँच जाथे भाई, कोनो दिन लकड़ी लाए बर पहुँच जाथे, कोनो दिन आमा छिलत रथे, अउ कोनो दिन काजी, चाय पत्ती सिरा जाथे। कोनो दिन चाय पत्ती सिरा जाथे, कोनो दिन पानी घलो सिरा जाथे, कोनो दिन दूध सिरा जाथे। अब मैं का बताऊँ भाई, चाय पिए बर तरस गए हूँ यार। यूवी भाई, मैं तोर घर आहूँ नहीं, त मोला चाय पिला दे भाई ते। एकर हाथ से तो पिए बर तरस गया हूँ मैं, ठीक है। हमर सिंधी, सिंधी में गिरिस का बेटी रेवा साहू। सिंधी। अच्छा। हमरो डाहन भेज दे भाई। हमरो डाहन भेज दे भाई रेवा। पानी के बहुत जरूरत हे, बहुत गर्मी हे, बहुत उमस हे। ये पानी के रहते बिल्कुल रहते हैं, हमन बिल्कुल भैया, बिल्कुल। सरकारी लोन सीजी में अभी बोलते हैं सब। तो हर कोई चाहथे भैया कि हर झन के बेटी ह सरकारी दमांद बन जाए, मतलब सरकारी नौकरी वाली। तो बाबू, दूर से देख बेटा, आंखें खराब हो जाएगा, बार बार बोलता हूँ तो समझ नहीं आता है। तो सरकारी दमांद नहीं रहे, मतलब नौकरी वाला नहीं रहे, तो कम से कम चीज बस वाला होना चाहिए। हाँ। दुष्यंत भाई, ते ह वीडियोग्राफर हरस कि राइटर हरस कि का हरस? अगर राइटर वाइटर होबे भाई, ते काटो कॉमेडी वॉमेडी लिख के हमर बर भेज, हम बनाबो। कैसे जी? कैसे दुष्यंत भाई? लड़की मन के बिहाव नहीं होवे ओकरे सेती। हाव, हाव, हाव। दुष्यंत भाई, ते वीडियोग्राफर हरस, कोरियोग्राफर कि राइटर हरस? अगर राइटर होबे नहीं, तो एक आध ठो कॉमेडी लिख के भेजबे तो। कमेंट में लिखबे। ड्राफ्ट कर देबे, ड्राफ्ट में डाल देबे। देखबो हमन कैसे जी। हाँ। भौजी, आप कितना पढ़े हो? बता दी। मैं भैया बीएससी कर डाले हूँ, डीएड भी हो गए, टेट भी क्लियर है, वर्ग 1, वर्ग 2 दोनों क्लियर है। बस वैकेंसी लिखना बाकी है भाई, वैकेंसी निकलही। टीचर भर्ती के पढ़ाई पूरा हो गए है, टेट भी क्लियर है मोर, वर्ग 2, वर्ग 3 के टेट क्लियर है। हाँ। भैया, मैं मैनेजर हरव, अगर एड्स लगवाना होही त बता दीजिए, वायरल कराए बर। ठीक है भाई, यूवी, ठीक है, बताबो भाई। दुष्यंत भाई, मैं लूँगा तो बताऊँगा आप लोगों को। ठीक है भाई दुष्यंत, ठीक है। आओ बताओ भाई, बढ़िया से स्क्रिप्ट लिख के आबे भाई दुष्यंत, आना रही था किसी जी। वैकेंसी है, तैयारी करो। हाँ, सही तो बोलत हस ते, हाँ। हाँ, आने वाला है। ये वाला तो, बोलत है, बोलत है सब। ये वाला तो चिल्लात होगा। कॉमेडी अपन जगह है, कॉमेडी आधा घंटा कॉमेडी है, कॉमेडी बनाए के बाद में ते अपन काम बुता करे के बाद में पढ़ाई लिखाई करे, करे ऐसे करके, लेकिन माने नहीं है। पढ़े लिखे नहीं भैया, है ना जी? हाँ, बोल। आगे भी वैकेंसी, टीचर भर्ती की। हाँ, हाँ, आने वाला तो है भाई। आही भैया, सुने तो हाँ। पर अभी मत आतिस, पढ़ल लिखल नहीं है। मतलब तो वो डीएड बीएड कर चुके हैं इसका भाई, डीएड बीएड, टेट बीएड निकाल चुके हैं इसका। आप मन निर्मला साहू, खैरागढ़ से हूँ बहन। नमिष्का है, नमिष्का, कोई बिल्कुल बोल सकते हैं। नमिष्का बहन, हमन हरन खैरागढ़ जिला से ना। एक थोड़ा इंग्लिश थोड़ा तेज है बहन, इसमें थोड़ा से ज्यादा पढ़ हाँ, ज्यादा पढ़ते हैं। ये बोलत हे, आप मन के शादी कब होइस भैया? 7 साल हो गए। 2018, 2018 में होइस हमन के शादी है। जब ये नहीं, एकदम नान चुके से बुड़की असन रहिस। हाँ, ये आज 7 साल बढ़ गए। हाँ। नमिष्का बहन, आप रायपुर से हो, बहुत बढ़िया। हाँ, वो तो है भैया, ब्यूटी ऑफ नेचुरल अपन छत्तीसगढ़। हाँ, बोले बर तो बोलथे जी, पर हमन ला नहीं लगे, हमर शादी अभी होए तैसे दिखथन। अब हमन डोकरी हो गए जी, हमर लइका है एक ठन। अभी अभी होए तैसे लगथे। अब लइका है भैया, इसने मत समझो। 3 साल के होने वाले है मोर बेटा। आ जा तो भाई, अब भौजी जी हा खूब काय पूछे हे का? वो चाय बनाए चल दिस। बोला, भैया चाय बनाए बर चल दिस का भाभी कहा। आओ यार, अब कैसे करो भाई, यूवी ये नहीं बनाए तो मुही ल बनाए पड़ जाथे भाई। खुदे बना के पियल पड़ जाथे का? अच्छे हे, खुश रहो हमेशा भाभी। धन्यवाद भाई, बोल दे। धन्यवाद भाई। नितेंद्र कुमार बोलत हे, आज तो भाई और भाभी जी हा खूब बिजी हे कहा। हाँ, हाँ। बिजी नहीं है भैया, ते खुद कमेंट नहीं करत हस, तो बिना कमेंट नहीं करबे तो हम काला पढ़ के बताबो, बता। हाँ। हमें मन थोड़ी ना बोलत रहिबो। ते कमेंट कर, पढ़ के जवाब नहीं देबो तब बोलबे ते व्यस्त हस करके। कमेंट करे करो गा, कमेंट के सबके जवाब देखो, देना आप कमेंट करू तो हम पढ़ के ओला जवाब देबो जी। अब आप कमेंट ही नहीं करत, कहाँ से बोलबो? हाँ, सही बोलत हस भाई, यूवी सही बोलत हस ते हा। रिश्ता इसने में स्ट्रॉन्ग रहथे, हाँ, कभी ये काम कर दे, कभी मैं काम कर दूँ, हाँ, इसे चलथे। नहीं करे भैया, झूठ बोलथे, गुस्सा कर ही मार। मैं हा करत हूँ, बड़ा यहाँ होशियारी मारत हे। कर दूँ भाई, कर दूँ। अब का लेडीज में का है, थोड़ा से समझ गए ना भाई, यूवी ते समझे भाई, यूवी ते है। छन्नू लाल भाई, जय जोहार छन्नू लाल। छन्नू लाल, स्वागत है आपके हमार लाइव वीडियो में। छन्नू लाल भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर छत्तीसगढ़ से होबे ता, और पंजाब से होबे तो जय जोहार, जय पंजाब। ठीक है, और लुधियाना से होबे ता जय जोहार, जय लुधियाना। मैं समझत हूँ भैया, ते टेंशन मत ले। वाह भाई वाह, ठीक है भाई। मतलब आप भी काम बूता करते हो, है नहीं? आपकी बीवी नहीं करत हुई, है नहीं? भाई मोर साथ है, ठीक है भाई, ठीक। बहुत काम कर चुके हों गा, अब ला हो, त काम ही करके के ला हो का गा, आए? छन्नू लाल की बेटी बोरिंग अपन जमाना में बहुत करे हमें। जय जोहार बिटिया, छोटे हस ता। छन्नू लाल की बेटी बोल रही हूँ। अच्छा, छन्नू लाल की बेटी जुड़ी है। बहुत बहुत स्वागत है बहन आपके हमार लाइव वीडियो में। और कहाँ से जुड़े बहन, बताओ। देखत का लगत हे? आप मन के रनिंग ला देखत हे, लगत हे भाई ह खूब बर्तन मांजत होही। हाँ भाई नितेंद्र सही समझत हे। हाँ, मतलब एक्सपीरियंस होल्डर हों गा, मैं एक्सपीरियंस होल्डर हों मैं। हाँ, पता है, बहुत काम कर चुके हों, ओखर बाद ला हों तोर भाभी ला। अच्छा, यूनी। तो अब करे के मन नहीं लगे। अच्छा, 20 साल के हस बेटी, मतलब छोटे हस हमर से भी। कहाँ है? कौन कहाँ है? ये दे ना, भाभी, I am only 20 years। वो यूवी है, अपने बेटी। अच्छा, वो लड़की अलग है ना? वो थोड़ा छन्नू लाल की बेटी अलग है। देख के बात करेगा। मेरा शादी नहीं हुआ है। यूवी भाई, चलो ठीक है यार, मम्मी तो ही घर में, मम्मी काम करत हुई है नहीं आपके तो। अच्छा, मैं दिव्या समझ के बिटिया बोले हों जी, यूवी बेटा, मतलब यूवी भाई तोला, सॉरी ओखर लिए। ये दिव्या बेटी लोग देख के मैं बोली। और दिव्या बहन बताओ, कौन गांव से जुड़े हो तुमन हा? और हमार वीडियो ला अगर नहीं देखे हो तो वीडियो जाके कहीं देख लो, है ना? नितेंद्र भाई के मतलब शादी हो गए, हमरो वही हाल है बोलत हे मतलब। दिव्या बहन, हमार कॉमेडी वीडियो जाके देखना एक बार, अगर नहीं देखे हो तो, है ना? अगर फर्स्ट बार विजिट करे हो तो एक बार हमार कॉमेडी वीडियो देखना बहन। हमन शॉर्ट कॉमेडी बनाथन तो आप मन जाके पहले देखो, अगर अच्छा लगत होही तो लाइक सब्सक्राइब जरूर करो। हाँ, कोई नहीं भैया, कोई नहीं भाभी। वाह, nice to meet you। बस, वाह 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 भाई, वाह यार, यूवी भाई, धन्यवाद, धन्यवाद। आंटी का तो मतलब, भैया मैं 10 साल की हूँ, बात करो। ओके बेटा, बहुत बहुत स्वागत है बेटा। आमदी, आमदी। का सब्जी बनाबे भाभी? रीना वर्मा। मैं बनाहूँ बहन भांटा के भरता। अब तो भैया हा भांटा लाही भैया, तो वही चला तो बनाहूँ ना। भांटा बहुत अच्छा लगथे मोला। गर्मी के दिन में ना भांटा के भरता जबरदस्त लगथे भाई, जबरदस्त। मही भी बनथे जी, लेकिन ना हमन लइका हे कि ज्यादा नहीं खान खट्टा वाला, नहीं तो भांटा सब्जी मही भी बनथे। तो पूछा थे, मही भी बनथे। नहीं, मैंने मसाला वाला मत खाया करते। Welcome बेटा, welcome. चलो भैया, अब मैं सब्सक्राइब कर चुके हूँ आप मन ला। आईपीएल स्टार्ट हो गए, अब मैं तो रहा हूँ लाइव में। ओके भाई, ओके यार। जय जोहार भाई, भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। और लाइव मैच देखो आप मन भी ओढ़ान आईपीएल। ओके, फिर मिलबे भाई, यूवी। जैन, राम नमस्ते भाई। यार भाभी, नमस्कार भाई, नमस्कार। डीजेन। टप्पा का मत बनाओ। ना टप्पा मत बनाओ। ओके भाई, ओके। नौटप्पा, नौटप्पा कब से स्टार्ट होने वाला है भाई नितेंद्र? सोमवार। सोमवार। ठीक है भाई, 9 दिन से हम 9 दिन से भांटा वाटा नहीं खान नौटप्पा में। मैच, मैच। मैच देखे मजा। ओके, ओके, ओके भाई। बाय बाय भाई। फिर जुड़े भाई, फिर। ठीक है भाई, यूवी। 25, 25 टू 2। 27 में। अच्छा, 27 तारीख ना? 25 से 2 तारीख तक, है नी? 25 से 2 तारीख तक लग जाए। हमन कब जाबो जी? हाँ, के तारीख के पड़त? 23 के, 23 के। हमन ना? हाँ, चल ठीक है भैया, हमन आ जाबो एयरपोर्ट में आके। आपने शादी की लॉन्ग वीडियो बनाया है, वह मैं देखना चाहता हूँ, प्लीज। तो जाके देखना बहन, जाके देखना, डाले था ना मना। अपने शादी का लॉन्ग वीडियो कहा था कि हमर घर अभी ममा के बेटी के शादी होइस ना, तो हमन डाले हन बहुत सारे वीडियो, आप मन जाके देख सकते हो। हमन ला कहाँ के? मतलब हमर मन के शादी वाले ब्लॉग में हो जी, अब मोर पास हवे वीडियो। आवे, लेकिन अभी डाले नहीं है ना हमन हा। ऐसने कोई व्यूअर नहीं मिलिस हमन ला कि वो कमेंट करके बोले कि अपन मन के शादी के वीडियो डालू, इसे करके। मोर सगाई के है, शादी के है, रिसेप्शन के है, सब है। सब चीज के है। तो आप मन हा कमेंट करू। अगर कमेंट करू, देखना चाहू तो डालहूँ मैं। डालबो, हाँ, डाल देबो। हमन गांव में रहिथन बहन। हमन हा खैरागढ़ जिला में रहिथन बहन, खैरागढ़ जिला में। गांव में तो सब जानत हे, गांव में। अच्छा जवाब। खैरागढ़ जिला में रहिथन बहन, और वहाँ से 13 किलोमीटर और दूर है हमर गांव हा। हाँ। कमेंट करो, कमेंट, कमेंट कम हो गए, जो मन के कमेंट कम हो गए भाई। जल्दी जल्दी कमेंट करो, करो तो क्या है, सवाल जवाब करे में बड़ा बढ़िया लगता है। हाँ, नहीं तो क्या चुपचाप में मजा नहीं आता। आप मन ला भी ऐसे देखा तो वो चुपचाप देखते बस ऐसे बोलत हूँ, और हमन भी का बोलन ऐसे लगता। चल बंद कर दे बेटा, जा रे तू भी रे, लाइव तो चला, बंद कर दे बेटा, आ चला, संगवारी मन से मिल। अच्छा, तुमन भी गांव में ही रहिथो जी? हमन भी ग्रामीण वाले भैया। ठीक है। हमें कौन समाज? हमन कोन समाज गांव में धन, हमन तो नहीं, हमन कोन समाज शहर में। हाँ बहन, हाँ। तो भाभी से गलती हो गई थोड़ा से बोले में। हेलो का। हेलो भाई, हेलो, हेलो बहन वैष्णवी कुमारी सीजी ब्लॉग। वैष्णवी बहन, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में बहन। पहली बार जुड़त हो आप मन, तो बहुत बहुत स्वागत है भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। शादी के बड़े वाला वीडियो में भैया हंसत रहिसे कि रोवा। मैं मोर विदाई में ये काबर रोही बताओ? नहीं रोए बहुत झन मन। ये नहीं रोए, मैं बस रोए। लेकिन लास्ट में का है, रोथे ना जी, थोड़ा से इमोशनल पना लग जाथे, लेकिन का अब मर्द भैया, मर्द थोड़ा से स्ट्रॉन्ग रहे पड़थे ना। रोना तो चाहथे, पर ना आंसू नहीं गिरे, काबर अंदर अंदर से करके। हाँ, अंदर अंदर से थोड़ा सा लगथे का, इमोशनल लगथे, कैसे नहीं लगथे जी? अपन माँ बाप ला कोई छोड़ के आ तो उतना टाइम थोड़ा से अलग लगथे। तो ये भी तो याद आथे ना कि जब ओखर बहन जाथे तो उतने दुख ओखर दाई ददा भी होथे। हाँ। वैष्णवी बहन कमेंट करो। वो जानकारी लेना है तो। कुछ मन ना रो डालथे, जे मन अपन आंसू ना नहीं रोक सके ना, वो मन रो डालथे। हमर ससुर जी रो डालथे। जैसे कि हमर नितेंद्र भाई भी रो चुके हैं, वो बतात हों। नहीं, हमारे ना, हमर एक पापा श्री जी ना वो रो डालथे। तो बहुत झन का है अपन आंसू ला नहीं रोक सके। बहुत लड़का भी मन थोड़ा जल्दी इमोशनल है, है ना जी? मोनो बलाई घुसत रहे संगवारी हो, अंदर में चल चिल्लावत रहे। नहीं भाई, मैं तो नहीं रोए हूँ। महू नहीं रोए भैया। महू नहीं रोए हूँ भाई। अब बताओ, सब बहन मन जुड़े हो, तुमन ह का का सब्जी बनाने वाला हो कि बना के जुड़े हो तुमन ह? अभी शाम को का का सब्जी बनाने वाला हो तुमन ह? जाते थी बनाए बता। आप मन का कॉमेडी वीडियो बहुत अच्छा है। वाह वाह वैष्णवी बहन। Thank you बहन। धन्यवाद बहन, धन्यवाद। ऐसी मया दुलार देत रहो बहन। आप मन के सपोर्ट ही हमन ला आगे बढ़ाए में सहयोग करही, है ना जी? मेहनत तो हमन अपन डाले जितना हो सकथे करथन। हाँ। तो आप मन मया दुलार दुहू, आगे बढ़ाहू हमर वीडियो ला, तो और हमन ला मया दुलार मिली तो और अच्छा अच्छा वीडियो बनाबो। हाँ। कहाँ से हरो? हमन ह खैरागढ़ जिला से हन बहन, खैरागढ़ जिला से, खैरागढ़ जिला से हरन हमन ह। अब आप मन कहाँ से हरो, ओला बताओ तुमन ह। आप मन भी ब्लॉग बनाते हो, लगत हे, काबर कि मैं लिखा है आप मन के वैष्णवी कुमारी सीजी ब्लॉग। तो आप मन कहाँ से ब्लॉगिंग करते हो, आप मन कौन गांव से हरो, बताओ बहन वैष्णवी। एकदम मत देख रे बेटा तेरे। हाँ जी, हाँ। लुधियाना से हूँ, ऐसे करते यार। तो लुधियाना से तो सीजी ब्लॉग किसे लिखे, मुझे समझ नहीं आया भाई। सब छत्तीसगढ़ के मन भी क्या है क्या? जी। हाँ, बता दो। भाव आप मन के वीडियो सड़गे वाला है, जो कि होगा। हाँ? आप मन के वीडियो ये का है, सदागे वाला? नितेंद्र भाई, समझ नहीं आते यार, ते का, कौन का कमेंट करे था? तो क्लियर अच्छा लगता है इसे। वो तो समझ आते, लेकिन कौन से वीडियो ला कहा तो, हाँ, बनाओ इसे कहा तो। सैड एज वाला है जो कि खूब अच्छा। सैड एज वाला क्लियर कर दो भाई नितेंद्र। सब, सब, सब। सब वीडियो अच्छा लगता है। अच्छा, सब वीडियो अच्छा लगथे, से कहा था। जोहार भैया भौजी, जोहार भाई योगेश्वर प्रताप। योगेश्वर प्रताप, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार कर दे। जय जोहार भैया। गोठिया गोठिया से तोर भौजी लोग बासे लग गए हो, अब झमासे आवा तोला। ओकर जितना जी एकदम ज्यादा गर्मी ओकर वजह से। सिंपल तरीके से कहा था। हाँ, सिंपल ही रहते भाई हमन की वीडियो है, लेकिन कॉमेडी जबरदस्त बनवाते नहीं। सिंपल रहते हैं। हाँ, बनवाते। बनाते रहो, कहा तुम। हमारा शादी नहीं है, बहुत जन को अभी भी मन नहीं लगन ना, जैसे टाइप लगता है। कमेंट करो भाई, कमेंट करो। 31 जन जुड़े हुए यार, चुपचाप मत रहे करो यार, मजा नहीं आती। कमेंट रुकना नहीं चाहिए भाई, हमर मन के जवाब, सवाल, सवाल तुम्हार, हमार जवाब नहीं रुके। तो कमेंट करते रहो, कैसे जी? हमर गांव बालोद हरे। अच्छा, तुम्हार गांव बालोद हरे और ते शादी होके लुधियाना गे हस का? एला बता भाई मोला। वैष्णवी बहन, इतना बता मोला, तोर गांव बालोद हरे, त ते शादी होके लुधियाना गे हस का? एला क्लियर कर, हमर सवाल के ते जवाब दे, कैसे जी? 7 बजे ठीक है क्या? 7:30 बजे पहुँच जाऊँगा, 8 बजे पहुँच जाऊँगा। वो टाइम में क्या फ्री हो जाता ना आदमी मन? हाँ। अभी क्या काम लगते हैं? अभी मोर शादी नहीं हो है। अच्छा, ठीक है बहन, ठीक है। तो घूमे बर गे हस का लुधियाना बोले, तब बोले तो मैं योगेश्वर प्रताप अकलतरा बरपाली से हूँ। और आप? हमन ह छत्तीस बिलासपुर जिला के हरो भाई, अकलतरा बरपाली। हाँ, ये बिलासपुर जिला से हरे और मैं ना खैरागढ़ जिला से हरों भाई। हमन ह तो दोनों झन मिल के ना वीडियो बनाते रहो, जितनी ये हमारे घर। ओकर सेती ला हमर घर आए भाई है योगेश्वर प्रताप। ये अकलतरा जानथा भाई, हमर एरिया में बिलासपुर जिला। प्रवीण धृतलहरे भाई, स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में भाई। प्रवीण भाई, बहुत बहुत स्वागत है। काम करना का लिया आया है? अच्छा, काम करे बर आ गे हो ना? ठीक है बहन, ठीक है, काम करो भाई, रोजी मजदूरी बर सब ला जाए पड़ जाथे। गुजरात में भी है, गुजरात कमाई। जय जोहार भाई, जय जोहार प्रवीण भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। बोल मेरे भाई। हाँ, मेरे भाई। जल्दी आबे। जुड़े हो ते मन जल्दी जल्दी कमेंट करो भाई। सब बढ़िया है। वैष्णवी कुमारी बहन, सब बढ़िया। अच्छा, तहूँ वीडियो बनात हस का बहन? एमे लिखा है वैष्णवी कुमारी सीजी ब्लॉग करके। परवीन धृतलहरे भाई, जय जोहार। तो चैनल के नाम का है, कामा कामा डालथस? इंस्टा, फेसबुक, यूट्यूब तीनों में डालथस का? कोशिश करबो भाई आए के। वैसे मोर मायके बिलासपुर हरे, आते रहते। योगेश्वर प्रताप, आबो न भाई। नहीं परवीन भाई, मैं हाँ योगेश्वर भाई बोलत हूँ, मैं बिलासपुर के हरव करके, आप ला नहीं बोलत हूँ। और बताओ, खाना अभी नहीं बनाए हूँ भाई, बाद में बनाहूँ। नहीं बहन, अभी नहीं बनाए हूँ खाना, लेट से बनाहूँ। बनाहूँ बहन लेट से। ये दे आप मन से बात करत हो ना, ते बना डाले हस? ते बना डाले बहन खाना? वैसे बहन ते भी गे हस तेती बर मिस्त्री मन ला और रेजा कुली मन ला कतना देथे पेमेंट? भाई मोर नाम है संगीता कोष्टी। अच्छा, तहूँ लेट से बनाथस बहन? ठीक है। हाँ परवीन भाई, का बोलत हस? बाय भैया। अच्छा, दुकान हरे, मैं सोचे हूँ कि आप मतलब कमाए गे हो, मतलब सबे ती जाथे नहीं, जैसे मिस्त्री उस्त्री काम में जाथे वैसे गे हो का, कर सकते हो। का बोलत? हमी मन देखथन तो गुड नाइट भाई। हमी मन देखथन कैसे का, कैसे कुछ नहीं देखो भाई। बाय प्रवीण, प्रवीण भाई चले गए। बजरंग साहू, कैसे कैसे हो आप, हमसे बात करो। ठीक है भाई बजरंग भाई, बता आगे भाई, बात करे बर बता भाई बजरंग साहू, हम बात करबो तोर से, हम बात करबो भाई, बता दी। नहीं, दुकान हरे, का बोलत हे? मैं पूछे हूँ, कमाए गे हो तो भेजत, मतलब मिस्त्री वाला हरे का, ऐसे कहते तो नहीं, वो खुद की दुकान है। अच्छा ठीक है बहन, बहुत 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 अच्छा भाई, आप मन पंजाब में जाके अपन दुकान उकान खोले हो, हमन ला बहुत अच्छा लगे, क्योंकि सीजी से वहाँ जाके तरक्की करत हो, कैसे जी? हाँ। आओ आगे बढ़ो भाई। वहाँ जाके अपन खुद के दुकान रखना मतलब बहुत बड़ी बात। हाँ, तरक्की करो बहन, हमारे तरफ से आप। वैसे तो चैनल के नाम का है बहन, बताए नहीं है। ये जो लिखा है वैष्णवी कुमारी सीजी ब्लॉग का, ओका पूछे था। वही रहते जी। ये में जो नाम लिखा गया वो ओकर चैनल के नाम। बजरंग साहू। बजरंग साहू कौन गांव के भाई? हमारा खैरागढ़ जिला से बाकल सर्रा, खैरागढ़ जिला से बाकल सर्रा 13 किलोमीटर दूर है। हाँ। दादू, पास में मत देखो बेटा, दूर से देखो ना बेटा, कितना बार बोला हूँ। भूख लग रहा है? चलो मम्मी, चलो यार, अब चलो अब। हैं? ले कल जाके यही टाइम में, यही टाइम में लोग सब बना बुनी के बाद आराम से 2-3 घंटा बाद खाबो खाना खाना। 25 साल हो का? 25 साल हो गया, लुधियाना में रहता था। वाह, बहुत बहुत अच्छा है बहन, आप है नहीं यार, कोई सीजी से जाके वहाँ पर, हाँ, मतलब वहीं के हो गए भाई आप मन। हमरो मन बर कुछ काम धंधा बता बहन, हमू मन आ जाओ उड़ान, ठीक है जी? हाँ। हाँ। उड़ान आ जाओ, उड़ान, उड़ान ब्लॉगिंग भी कर लेबो और काम धंधा भी कर लेबो। रोज लाइव दिखाता है कि हाँ, रोज लाइव आथन भाई हमन, हाँ। अब सोचत हन कि कल से हमन 7, 6:30। नहीं, 6:30 तो दान। कल जोहार से हमन सोचत हन संगवारी हो, 6:30 बजे लाइव आबो ऐसे करके। तो आप मन भी कल जोहार से 6:30 बजे लाइव आना, आप मन ला बहुत मजा आने वाला है हमर मन के साथ में। हाँ भैया, ठीक है बहन, बता देबे भाई, हमन आ जाबो, है ना जी? और जितना झन जुड़े हो आप मन ह, हमर वीडियो ला जाके नहीं देखे हो तो वीडियो ला जाके देखना, कॉमेडी वीडियो ना। और कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, ठीक है। शिवराज साहू, आप मन के कॉमेडी वीडियो बहुत अच्छा लगता है भाई। अरे मेरे भाई शिवराज, धन्यवाद भाई, धन्यवाद। यहाँ पर दुकान ज़्यादा चलता है, यहाँ पर दुकान ज़्यादा चलता है, ज़्यादा चलता है। ठीक है बहन, ठीक है। Okay sir, okay. Bye bye. या, हाँ बहन, हाँ। हर चीज में टाइम लगथे बहन। दुकान खोलबे शुरू शुरू, ओहू में टाइम लगथे। कुछ भी करबे शुरू शुरू में टाइम हर चीज में टाइम तो मांगथे भाई, टाइम। फेसबुक चला लेथे। अब पूछो, कमेंट करो, कमेंट करो। छन्नू लाल फिर आ गया। अभी कितना बजे है भैया? अभी 8 बजने वाला है बेटा दिव्या, अभी 8 बजने वाला है। खेती बाड़ी भी करता हो का भैया जी? नहीं करते। खेती बाड़ी घर में खेत खलिहान हे, लेकिन हमन हा अधिया दे देथन भाई, अधिया रेखा दे देथन हमन हा। अधिया रेंगा दे देथन हमन ह। आओ। प्लीज भैया, हमू सपोर्ट करो ना। हाँ बहन, हमर तरफ से पूरा सपोर्ट हे। संगवारी हो, 27 झन जुड़े हो आप मन ह, वैष्णवी कुमारी सीजी ब्लॉग ला जाके आप मन ह सब्सक्राइब कर दो भाई। कैसे हो भैया भाभी? मानसी ठाकुर, हमन बहुत अच्छन बहन, आप मन बताओ कैसे हो? बोल के। जय जोहार बहिनी। आप मन सब कैसे हो? आप मन के तरफ मौसम कैसे हो लगा? हवा गर्रात हे, पानी गिरत हे कि नहीं? काबर कि हवा गर्रा तो हमर डहर आथे, फुस ले चले जाथे, पानी से नहीं गिरे। लगे तो क्या सब्जी अभी नहीं बनाए हो बहन, अभी नहीं बनाए हो, जाके बनाहूँ। सब अभी तुहर मन से लाइव में बातचीत करत हे, अभी सब्जी उब्जी नहीं बनाए, अभी कुछ नहीं बनाए अभी। और आंटी अंकल दू फॉर्मा वाले सब बढ़िया भाई, भतीजा सब बढ़िया भतीजा, बताओ आप मन हा। और भतीजा क्या काम चल रहा है आप लोगों का? और आंटी अंकल टकले कब हो रहे हो? टकले कब हो रहे हो? टकले, टकले। बहुत जल्दी होबो भाई, एक ठो कॉमेडी में सोचत हन टकला होबो से करके। तो कॉमेडी बर वो स्क्रिप्ट तैयार हो चुके हे, तो टकला आप मन ला बहुत जल्दी दिखने वाला हन। हमर कॉमेडी में देख लेना जाके, ठीक है भाई? ठीक है, दो फॉर्म बारले, दो फॉर्म बारले, सुन रहे नहीं? कितने तक पढ़े हो? भाई, मोला तो पढ़े लिखे बता जीते हैं, मैं अपन मुंह से तारीफ नहीं करूँ मैं। हमन ना जी दे, दोनों जन बीएससी करे हन, ए बीएड करे हे, मैं डीएड करे हूँ। ए वर्ग 2, वर्ग 3 के टेट निकाले हे, मैं भी वर्ग 2, वर्ग 3 के टेट निकाले हूँ। लेकिन मतलब दोनों जन पढ़े लिखे हैं जी, बस नौकरी नहीं लगे है। जॉब बस नहीं लग सके अभी तक से। अब शर्म की बात यही है कि वो नौकरी नहीं लगे है। हाँ, जॉब बस नहीं लग सकी है। लेकिन पढ़ डरे हैं, टेट भी क्लियर है दोनों जन। सब चीज क्लियर करके बैठे हैं गा, समझ गए हो? तो पढ़े लिखे पूछते ना जी, तो एक प्रकार से ना अपन ला शर्म भी लगथे, मतलब इतना पढ़ लिख के ना हमन ला लाइव वीडियो में 2 घंटा, 1.5 घंटा बर्बाद करे के पड़त। तोला कैसे पता चल गया भाई? तोला कैसे पता चल गया भाई? दो फॉर्म बारले सतनामी हो कैसे करके? तोला कैसे पता चल गया भाई? अच्छा जान रहे से आते यार। मतलब सतनामी मन लाइव वीडियो में आथे का जी? अच्छा, मतलब सीजी के सब झन सतनामी हरे। मतलब सतनामी ते का मतलब सीजी के सब झन सतनामी हरे तोर हिसाब से, है ना? तो इतना पढ़े हो तो जॉब क्यों नहीं लगा दीदी? वाह, दिला रहे बहन, अभी 2023 में डाले रहिस नहीं जून में, वो वाले में दोनों झन डाले रहे, लेकिन रैंक आही तब ना। आजकल तो हाई फाई रैंक मांगथे। अब हमन तो ओबीसी वालन, हमर रैंक तो हाई फाई मांगथे, कहाँ से लग जाबो? 80-85 नंबर लाबे त लगथे बेटा, ओबीसी वाला लगथे जानते नहीं, बहन। 90% से मतलब कम ही गिरथे, नीचे नहीं गिरे ज्यादा। अब पता है आप मन ला ओबीसी के जनसंख्या कितना है? अब हमन, हाँ, मैं सही बताथों, हमन उतना ला नहीं सकत हन जितना लाना चाहिए। हाँ, लाना चाहिए। ओकर से भी नहीं लेके पाएन बहन, और कोई बात नहीं है। और ला रहे रहते ना, अभी तक से लग जा रहे थे भाई। 80-85 लाए के अभी हमन मन के उतना पढ़ाई लिखाई नहीं हो पाए। सीधी क्लियर बात। पढ़ते न बहन अच्छे तरीका से तो लग जाते। अब हमर मन के समाज जो पढ़ाई च नहीं है उतना तगड़ा, जो हिसाब से मतलब 5-6 घंटा पढ़ाई में लगाना चाहिए, वो नहीं लगा पाते। जय सतनाम। ठीक है भाई, क्या बोल दीदी? जय सतनाम, जय सतनाम। ठीक है भाई, खुश, खुश भाई। और पूछो, जेला पूछना होय ते मन। पूछो, पूछो, कमेंट करो यार, कमेंट करो, कमेंट करे में ना कमी मत करे करो भाई, ठीक है? कमेंट करे बर कमी मत करे करो, हमन जवाब दे बर कमी नहीं करत हन हमन। कहाँ से हो? हमन खैरागढ़ जिला से हन भाई, खैरागढ़ जिला से। आप मन कहाँ से, ओला बताओ। खैरागढ़ जिला से हन हमन ह, आप मन कहाँ से, ओला बताओ। और सबके घर खाना बन गए है का? सब जन फ्री हो गए हो? और का का सब्जी बने है सबके घर में? हवा तूफान है, तो पढ़ के खाना वाना मिल जाए, लाइन बोलती ना, इतना पढ़ सही कहा तुमने। चलो। ठीक है संगवारी, तोर भाभी अब जावत है, काबर के अब खाना वाना बनाना है, तो जेन जेन ला मोर से गोठियाना है, वो मन रुके रहो, ठीक है संगवारी हो। चलो जी, जय जोहार करके जा, जय जोहार, जय जोहार। संगवारी हो, मैं जात हूँ खाना बनाए बर, तो आप मन अपन भैया के साथ बात करो। हाँ। और मैं जात हूँ खाना बनाए। ठीक है संगवारी हो, जेन जेन ला मोर से बात करना होही तो रुक जाओ तुमन, हाँ, काबर तोर भाभी अब जाथे खाना बनाए बर, काबर कि हवा तूफान आने वाला है भाई। अब हमर डाहन हवा तूफान आइस तो सीधा लाइन गोल हो जाथे भाई, लाइन गोल। आर दादू, कहू गोठियाबे, दादू, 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 गई। संगवारी हो ए दे, मोर नानचुक लइका ए दे। है ना? सीधे मत देख, सीधे मत देख जी, दूर मत देख, दूर, सीधे हट के बैठ, हट बैठ। संगवारी हो, बहुत समझाए पड़त मोला। रुक ना, तो एग्जाम की तैयारी अच्छे से करो एक बार बस, फिर लाइफ सेट। बात भी सही है, ओबीसी वालों का ही जिंदगी झंड है। हाँ भाई, सही बोले थे यार। सही बोले। नहीं बहन, अभी का है, पानी गिरने वाला है ना, आंधी तूफान चालू होथे, आंधी तूफान इस मतलब लाइन गोल कर देथे, तो खाना बनाए में थोड़ा सा दिक्कत होथे ना। कौन से गांव में रहिथो भैया? हमन हा बहन बांकसरा गांव रथन, खैरागढ़ जिला में, खैरागढ़ से 13-14 किलोमीटर दूर है हमर गांव हा। हाँ। योगेश्वर प्रताप, का स्पेशल बनी भैया? का स्पेशल बनी भैया? आज हमारे घर बनने वाला है भाटा के भरता बनी, भाटा के भरता बनाही आज तोर भाभी हा। कौन सा गाँव रहता? हाँ, वो बता दिए हूँ। आएगा हमारे घर एक दो दिन, आएगा हमारे घर एक दो दिन, आएगा हमारे घर एक दो दिन। तो ठीक है संगवारी हो, आज के हमन लाइव वीडियो यहीं पर समाप्त करत हन, काबर कि हवा में पानी गिरने वाला है, बदल भी बहुत गरजत है जोर से। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कल जो है फिर हमन 6:30 बजे मिलबो भाई, जितना झन हो सब 6:30 बजे आ जाओ, ठीक है। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।